जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। ओंकार मंत्र सार ओंकार घोर ओंकार आकार धरिल ओंकार वर्ण मात्रा ओंकार सर्वज्ञाता ओंकार ब्रह्मरूप नेल हे नीलाद्रिश ओंकार प्रकट स्वर ओंकार ब्रह्म रविकार ओंकार तत्ववारी ओंकार निर्विकारी ओ बोइले ओ कर हे नीलाद्रिश। महाप्रभुंकर ब्रह्मोत्सवर ये हूँ महान माधुर्य पर्व। महाप्रभु वर्तमान पशिबे कि व्यग्रता कि आग्रह माँ को पाखक जी आगे झटकी उठुची जलसी उठुची उज्जली उठुची सोलर चिता ता तले धवल शुक्ल पुष्प देखंतु नाकरे नाक आसी कानरे कानु आसी हे गला बर्तमान राघव दास प्रदत्त रघुवर रक्षित प्रदत्त अपूर्व टाहिया से महाप्रभु अनंत बलरामंकर अनंत वासुदेवंकर थिला सप्तफणा टाहिया आ ये हूँ बनमाल टाहिया। ये बनमाल टाहिया विकीर्ण मयूर पुच्छ परी बनमाल टाहिया ताकू परिधान करेंगे किए ना फण सुंदर ठार ठकार नयनर ठके न पारंती तावारी आहा ठणा को आश्रा करी ठावेल आदरी ठियारे देले नेत्र ठारी हे नीलाद्रिश ठकार चरणट लीला ठिकरे ठाणी जना गला ठक नुहे आपण ठिक ठाकुरपण ठिकिए हेमंत भजिला हे नीलाद्रिश। नीलाद्रि कंद्रानंदी मंदरालय वंदितम वंदे वंदारु मंदारं इंदिरा मंदिरं मह से नीलाचल अधिपति वर्तमान आसुचंती गोलोकाधिपति वर्तमान आसुचंती ब्रजरास रसिक होकरी देखंतु अपूर्व टाइहेटी आसुची लागुची सत्यबा लगुड़ धरी बाड़ी धरी गोपाल बालक मानक सहित श्रीकृष्ण वर्तमान मुंडरे बनमाल कोसी जामुडाल कोसी चलिए कौटिकी चलिए ना निज घर को यशोदा माँ को कोल को चलिए फेरी जीवे जंगल रू फेरी आसुचंती बन रू फेरी आसुचंती धीरे घे नकानन रे कृष्ण विलंबित वात्सल्य ममता घेनी भालुछंती मात मुकला माणिकरे मुकला माणिकरे अंधर लौड़ी मोर नयन प्रतिमा सते कि पासोरी हेब तोर सुख सीमा मुकला माणिकरे मुकला माणिकरे। दईता बने सेवक माने दईतापति माने एपटे देखंतु आगे पछरे चारिआडे खुंटिया प्रतिहारी पछाड़े सुआर महासुआर दीपटे भुज तले ठिया होइचंती दईता माने भुज तले मोते रख महाबाहु भुज तले मोते रख विस्तार भुज तोलिले महाबाहु विस्तार भुज तोलिले महाबाहु कि करी पारिब दुख महाबाहु कि करी पारिब दुख। कि सुंदर आम कविर रचना सतरे ये महाप्रभु को देखा टिके ए चर्मनेत्र एत बड़ जाए अपेक्षा कर रही जेते घटन अघटन जेते बचन रचन सबूर नागर होती महाप्रभु कालिया नागर हट नागर नट नागर जी कि यमुना कूल कदम्ब मूल वृंदावन तटरे वर्तमान रास रचिबे महारास महाभावर रास गोपिका मान सहित राई तोटा सज हो गला राधा दामोदर बेश वर्तमान देखिए भक्त माने गोपाल बालक माने
ଅଙ୍ଗନା ମାନେ ବିକୀର୍ଣ୍ଣ ମୟୂର ପୁଚ୍ଛ ଭଳି ଦେଖାଯାଉଛି। ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଅପୂର୍ବ ଟାହିଆ ଆହା ଜରି ସୋଲ ଜମ୍ବୁରା ଇତ୍ୟାଦିରେ ଖଚିତ ହେଇଛି ଅପୂର୍ବ ଟାହିଆଟିଏ ବନଫୁଲର ଟାହିଆଟିଏ ମାଳତୀ ମରୁଆ ଦୁବ ସବା ଉପରେ ରହିଛି ଦୁବ ଏବଂ ସେ ମହାପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ସମଦୃଷ୍ଟି ରଖିଛି। ଯଦି ତୁମେ କହିବ ଟେକି ସମଦୃଷ୍ଟି ପତାକାକୁ ପୁଣି ଏ କି ପକ୍ଷପାତ ରୀତି ହେ ମହାବାବୁ ନାଇଁ ନାଇଁ ଜମା ନୁହେଁ ସମୟ ଆସ ଅପେକ୍ଷା କର ମୁଁ ଚାହିଁ ରହିଛି ଏଡ଼େ ଏଡ଼େ ନେତ୍ରରେ ଚାହିଁ ରହିଛି। ମୋ ନାଁ ପରା ରୋହିତ ମୋ ନାଁ ପରା ଅନିମେଷ ରୋହିତ ହେଲେ ମୋ ଆଖିଟା ହେଉଛି ମାଛ ଆଖି ଭଳି ଦେଖନ୍ତୁ ମୋ ଆଖି ଚକିନି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖିକିରି ପଳେଇ ଯାଏ ମୁଁ ସତର୍କ ହେଇଯାଏ କିଏ ଭଲ କିଏ ମନ୍ଦ ସବୁ ଜିନିଷକୁ ମୁଁ ଠଉରେଇ ନିଏ ମୋ ପାଖରେ କୌଣସି ଖରାପ ବୋଲି କିଛି ଜିନିଷ ନାହିଁ ସବୁ ଏଠି ଭଲ। ସେଇଥିପାଇଁ କୁହାଯାଇଛି ଏ ନଗରକୁ ଆସ ଭଲ କରିବା କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କହିଲେ ଏ ନଗରକୁ ଆସ ଭଲ କରିବା। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଏଇ ବେଶ ହରିବୋଲ ହୁଳ ହୁଳି ଗଗନ ପଡ଼େ ଉଛୁଳି ସିନ୍ଧୁ ଗରଜନ ବଳି ଆନନ୍ଦ ରୋଳେ ଆହା ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି ଗଗନ ପଡ଼େ ଉଛୁଳି ସିନ୍ଧୁ ଗରଜନ ବଳି ଆନନ୍ଦ ରୋଳେ କମନୀୟ ଚକାଖି ଦେଖି ଆଖି ଆହା ଦେଖାଗଲା ଆଖି ଦେଇ ଦେଖନ୍ତୁ ଆଖି ଦେଖାଗଲା କମନୀୟ ଚକାଖି ଆସିଗଲା ଛତ୍ର କଳା ଠାକୁରଙ୍କର ଧଳା ଛତ୍ର ଧଳା ଠାକୁରଙ୍କର କଳା ଛତ୍ର ସତରେ ଚକ୍ରବତ୍ ପରିବର୍ତ୍ତନ୍ତେ ସୁଖାନିଚ ଦୁଃଖାନିଚ କଳାର ଧଳା ଧଳାର କରା ଏଇ ହେଉଛି ଆମର ପୃଥିବୀ ସୁଖ ପରେ ଦୁଃଖ ଦୁଃଖ ପରେ ସୁଖ ଆକୁ ଦେଖେଇ ଦେଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କାମରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଧାମରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନାମରେ ମଧ୍ୟ କିଛି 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 ନିଶ୍ଚୟ ଅର୍ଥ ରହିଛି। ସେ ସାର୍ଥକ ପୁରୁଷ ସେ ନିରପେକ୍ଷ ସେ ନିରର୍ଥକ ନୁହନ୍ତି ସର୍ବଦା ସେ ନିରପେକ୍ଷ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଗତି ମୁକ୍ତି ମୋକ୍ଷ ପ୍ରଦାୟକ। ସେଥିପାଇଁ କହୁଛି କମନୀୟ ଚକାଖି ଦେଖି ଆଖି ଯାଏ ଲାଖି ଶୋଭାକେ ପାରିବ ଲେଖି ମହିମଣ୍ଡଳେ ଶିରେ ଫୁଲ ଟାହିଆ ଶୋହେ ଦେଖନ୍ତୁ ଶିରେ ଫୁଲ ଟାହିଆ ଶୋହେ ବ୍ରହ୍ମାଦି ସୁରକୂଳ ମାନସ ମୋହେ ବାଜେ ଘଣ୍ଟା ଘନ ଘନ ଛନ ଛନ ବର୍ତ୍ତମାନ ଘଣ୍ଟା ମାର୍ଦଳ ତୁରୀ କାହାଳ ଛତ୍ର ଚାମର ମାଳ ମାଳ ହେଇ ପଡ଼ିଯାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ଶରଧାବାଲି ଉଛୁଳି ଉଠୁଛି ସତେ ଯେମିତି ମାଳିନୀ ନଦୀ ପୁଣି ମାଡ଼ି ଆସିଲା ଲୋକମାନଙ୍କୁ ପ୍ଳାବିତ କରିଦେବ। ବାଜେ ଘଣ୍ଟା ଘନ ଘନ ଛନ ଛନ ଜନ ମନ କରିବାକୁ ଦର୍ଶନ କଳା ବଦନ ଯାର ଦର୍ଶନ ଲାଗି ଯୁଗେ ଯୁଗେ ଜପି ଯୋଗୀ ଦିବସ ଯାମିନୀ ଜାଗି ଜାପେ ଜୀବନ ସେହି ନୀଳାଚଳ ବିହାରୀ ସେହି ନୀଳାଚଳ ବିହାରୀ ବିତରିବେ ଜନେ ଆଜି କରୁଣା ବାରି ସେବକ ମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ ଏ ସେବକ ମାନେ ହେଉଛନ୍ତି କଳଉ ସେବକ ମଣ୍ଡଳମ୍ କୃତେ ତପି ସତ୍ୟ ଯୁଗରେ ତପି ତ୍ରେତୟାରେ କପି ଦ୍ୱାପରରେ ଗୋପୀ କଳିରେ ଦଇତାପତି।